तर ते मान मरे अरे विली कैसा हा असं तुम्हाला हा बरोबर आहे असं. एक नंबर हा द्या होय पुताके चीट पाहिलेली नक्कीच फोन केला बरं. हा तू म्हणून कोणता येते रे क्विट असतो ने रे हे बरं हा मरे असं रे. सिरीज बिरीज बरी हा मरे असं. पैसे पैसे धाकटा मरे टाइम मार आम्ही घर बांधतात होय होय सांगलं ते गेल्या त्या महिन्यात 1 लाख रुपये धाडलं 1 लाख होय. आता किती 3 लाख रुपये धाडल्या म्हणतो अजून पैशात पाहू आणि 3 लाख होय रे. त्याला सिरीज सारखी प्याच जात मरे तुमचं किती पत्ता आमग्याच्यानो ड्रायव्हिंग शिकला ने रे ड्रायव्हर हो एक बिल्डरा हुड्या कामात दवरला Very good, very चलय नाही म्हणल्या गाडी हे तुझ्या पुता सांगा नी चोय रे आमगेले जानो मा शेतेवदा कोयडच्या होई कित्यान जात जाल्यार बरं तू येतोच असता होय उपकार जाईत हा? कार बसलो ड्रायव्हर मरत होय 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 जातोले नी जाईत उपकार होय उपकार जाईत अरे अरे जानो आज बेगी येलो बरे तू बेगीन सोडलं पाय बेगी सोडलं होय आय जाय चोड चलयली मी गाडी ते चैली बरे 3:30 सकाळी उठून गेला पात्रावान बेगी आपयलं म्हणून ए जानो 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 किती वचय ओ बरे विली अंकल तेगे पूत बरे क्विट असता होय. होय आणि त्याने क्विट सन राती त्याका फोन केला होय मरे आणि सांगला तू काय आपण क्विट असतो म्हण होय. होय विल्यांकर तू काय नी तुझ्या पुता देव बरे करू ऍक्च्युअली मरे मुग्या पुतात माग सिरीज केलं ना काढलेली होय आमको पैशाई दादानी गिरेस काय हा विली 3 पिळग्यांनी पायांचे पायंगान जैन काबार केलं जाल्यापासून काबार जावपा इतुली होय आफ्रिका 3 बिल्डिंग आहे मरे गेली आफ्रिकेत 3 बिल्डिंग तिन्ही बिल्डिंग भाड्या दिल्या एक बिल्डिंगा पळय महिन्या भाडी येत आणि विली तेचेरी आमच्यानी 3-4 वर्सां दोघांनी इझिली काढून जाताय होय पाय हं? आफ्रिका बिल्डिंग घेऊ गई हांव उलय टाकतो मजा उलय नाका वगो रावान तिका अरे तू सांगता तू आमको गिरास काय हा सिरीज वचनाक रे म्हणला वयता तो वयता म्हणतात पाय हाल्याच्या कामा असणार हे तशी म्हणू नाका अरे ड्रायव्हिंग शिकली म्हणतो रे भुरग्यान म्हणत्यान गाडी चलोयत रावपा होय, driving करीत रावूंक जाय, experience आसपा रे. एक्सपिरियन्स आला कोण होय एक सांगले तुमगे गोर हुई पावला जायत येयला होय रे हा? पहिला टाइम खाला पंचायती नेनोस दिव आता बुनियाद मारून दवरल्या बुन्यादूचे आवय कितलो तेप झालो मरे तू सांगता विली आपण घर बांधपा कमेस केलं म्हणून हा? यातून हं? आमच्याच मातशें चुकला रे कितें? पुतान ते 3 लाख रुपये धाडले म्हणटाले न्हू तू पयशे अजून पावक ते पयशे मेवलेले जाल्यार ते बिल्डराक दितलो असलो आणि आमच्या घराचे काम कमी जातले पयशे? असले पयसो ना रे पैशा लागो काम मोठा विली तू किती पैसे बिन जाय जाल्यार मागो हात राव नाका मागानी वरा हातून उपकार जायत अरे उपकार कसलो एक 3 लाख रुपये असले तरी 3 लाख बरे सायन्सा घरा कोयो सायन्सा- ओय कितू जाता येते चोयता 4 लाख जाता येते 4 लाख वर उपकार ना तो. अरे उपकार किती ना, ना, म्हणतो? ना. आमच्या घराचे काम कमी जातले होय म्हणून रे. तेका लागून पाऊस कित कोत्ता चोय पाऊस येऊची नी पहिली घर बांध वयर काढून थापण घालून तुझ्या चोया पैशा पासून काय पे नका पुतान नाटूच रोखडायचं अरे ते दिवपा बरे हा म्हणतो पहिले यो आणि पैसे घ्या आणि वसात काम कमीच करू कितल्या घेऊ 7.5 उपरांत कितल्या यो 7.5 होय 7.5 उपरांत. होय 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 हा, तो हा? देव कसं पावलो अरे बरं तू. देव कित्या रे अरे आम्ही मुनीस एक मुका पाहू नाही झाले आणि किती उपयोगा पडता हा, 7.5 का? 7.5 उपरांत यो ओके पाय या विले अंकाला दिवपा तुका 4 लाख आहे 4 लाख हुंचे मुका 4 रुपये नाही का मागीर तू त्या छायसा घरा का पहिल मरे मग येई नी त्या सायन्सा घराकडे सायन्सा घराकडे हांव न्ही रावता तरी अरे पायके कॅल्क्युलेशन तुझी तकल्या वचपाना तेगे पूत कुईट असता लाखांनी दुडू धाडटा एक दीस तरी फायद्या पडटलो आता नी 3 लाख धाडलो हाय वयते ते पैसे अजून विलिको पावलो नाही ते पैसे विलिको पाव पुऱ्या आई विली कशे मेळोक ना आणि एक पाट ते पैसे विलिको पावले म्हणून कळले रे कळले तो मसन विली मेळो आणि चालो अरे विली तू पैसे मागलेले वर येऊक ना बरे तू तो म्हणटलो आता पुतान धाडलं ते म्हाका मेळले आता नी पैसे ना काय तैले थंय पायगे कॅल्क्युलेशन केसो ते अरे मुखार वयतलो जाल्यार पायच्या पावलांनी चलो शीक कोण मुखार वयता थंय भांगरा तांती घालपाक कोंबी येयल्या जुली विले अंकाला येयलो आणि पायन मरे त्या छायसा नागरे बाबा हे भाषे कोण नागरे पुता तू हे भाषे गेले जाल्यार आमगे कॅश जातो रे बाबा कॅश जातले नागरे पुता जानो नागरे अरे कितें जाला ए जुली तू पण सजमाय रे एका ओ मुगे पूत सांगता आपण बोटी रोयत म्हूण आणि बोटी रोसपा एजंटा बरपा पैसे मागता आणि पैसे दिना जाल्यार आपणागे जीव दिता म्हणटा मातशे सजमाय रे तेका फोटो आणि कोणागे जीव मातशे देव खातीर वगरावा अरे तुका सांगता इतू पळय आमको गिरेस काय आहा तू गेलो जाल्यार ती गिरेस काय कोणा रे पुता पाय गिरास काय
तू किती उलयत ते म्हाका कांय सजमोन पाय अग्गो रावाने ऐक सगळे सजमतलो अरे कॅनडा वयता तिका आमगे पैसे पडलो हाय ते घेऊन येता आणि मागीर तुका दिता मागीर तुका जाय तें कर हा? अरे पाय अरे म्हण नाका पैसे आत्ता जायते जाय म्हूण आत्ता जाय हा. पैसे आत्ता जायते जाय वय आत्ता जाय पैसे आत्ता जायते जाय वय आत्ता नाक रे जाय पुता हे मातशें हुगार जायन जायन रोंडाक रे पुता तुका कितें जालें जाल्यार मागीर म्हाका आनी कोण आहा रे पुता ए जुली तूं तरी तेका सजमाय रे अशें कॅनडा आमगेले 3 पेट्रोल पंप आहाय 3 तीन पेट्रोल पंप अरे थिंगा मुनीस कामान दवरलो हाय या मुगे पुता सांगले बाबा तू कॅनडा वच आणि थिंगा आमगे बिझनेस हाते तू सांभाळ म्हूण ना म्हणटा मोठी रोज वयता म्हणटा एजंटा दिवपा पयशे मागता चोय रे पूण एका एक सांग हा? कितले पैसे भरूंक जाय 50,000 रुपये 50,000 वय हांव दिता मरे ताका 50,000 चोयने भांगरा दाटी म्हणटाय तें चोये अरे केन्ना कोणाक रीण म्हणटा तें घेवन आसलें पयले पाटी तुका लागो रीणकारी जाला तुका लागो चोडान चोड देव बरी करून दिली हेच भाशेन लोकां पावपा जाय तुका लागून तुगे पूत आयज सालवार जायन म्हाका मेळ्ळो देव बरी करूं हा आनी तूं कॅनडा कसो आयलो म्हणटोच मागीर रोखडेच दी होय होय हांव कॅनडा सोडून येयलो की ना रोखडे तुगे पयशे हारी करता हा देव बरी करूं हा हेच भाशेन लोकां पावो न्हय जेली गुड लक बाय तुय सारकी ताज्जेले गेली मरे बाय तू आहलो म्हूण म्हाका बोट चोवपा मेळ्ळी कोणाकूय पाय आसचो जाल्यार तुजे भाशेन एजंटा पयशे भरून येता एजंटा पैसे भरून वयता अरे तुझ्या पायाच्या संसाराक काना घालता तू म्हजी काना घालपा जाला डिंगा चोय चोय आती हे 50,000चे कितकोन लाख करता ते अरे मुखार वयतलो जाल्यार पायच्या पावलांनी चलोशी पाय कितें जालें जपानात ते मीन धाडलो न्ही तेचे चेक येयला 2 करोड 2 करोड